नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं आहियां बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरूं ते। सदर आरिफ अलवी नैब जे 3 तरमीमी आर्डीनेंस जी मंज़ूरी ॾेई छॾी। नैब चेयरमैन खे हटाइण जो इख़्तियार रुगो सदर वटि हूंदो। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ ऐं मरियम नवाज़ खे रिलीफ न मिली सघंदो। शायदियूं पुराणे निज़ाम तहत कलमबंद कयूं वेंदियूं। धोखे ऐं फ्रॉड वारा केस वापसि नैब हवाले कया विया। केस 6 अक्टूबर 2021 खां पहिरीं जी पोज़ीशन ते बहाल कया विया। नैब ऐं एहतिसाब अदालतुनि खे ठगी केसनि ते कार्रवाई जो इख़्तियार हूंदो। तरमीमी आर्डीनेंस इमरान ख़ान चवंदो हो त मरी वेंदुसि पर एनआरओ न ॾींदुसि। हुकूमत पारां पाण खे एनआरओ ॾियण लाइ नैब तरमीमी आर्डीनेंस आंदो वियो। हुकूमत सम्झे थी त ईंदड़ वक़्तु उन्हनि लाइ ख़तरनाक आहे। मुफ़ाहिमत जो बादशाह हुजां हा त बार बार जेल न वञा हा। नून लीग जे सदर शहबाज़ शरीफ़ जी डीजी खान में प्रेस कॉन्फ्रेंस चयाईं हुकूमत अपोज़िशन खे भित सां लॻाइण में का बि कसर न छॾी। पीपी खे इताद में ॿीहर शामिल करण लाइ पीडीएम फ़ैसिलो करे सघे थी। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ते फ़र्द जुर्म लागू करण वारी कार्रवाई मुलतवी। इस्लामाबाद जी एहतिसाब अदालत में नूरियाबाद पावर प्लांट केस जी ॿुधणी शरीक जवाबदार अदालत में मौजूद न हुअण सबबि फ़र्द जुर्म जी कार्रवाई मुलतवी कई वई। मुराद अली शाह चवे थो हाणे हवाउनि जो रुख़ बदिलिजी चुको आहे। पीटीआई जा माण्हू चूंडुनि में ज़मानतूं ज़ब्त कराईंदा। सभिनी खे ख़बर आहे त पीटीआई चूंडूं कीअं खटियूं। वज़ीर आज़म चवे थो मुंहिंजे करे क़ौमी टीम सुठो खेॾी रही आहे। एहतिजाज दौरान हुकूमत जी नाअहली सबबि क़ीमती जानियूं ज़ाया थियूं। मसइलनि जे हल लाइ सभिनी खे गॾिजी कमु करणो पवंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान पीटीआई जे कोर कमेटी जो इजलास अॼु तलब करे वरितो। पाबंदी मड़ियल तनज़ीम जे तइ थियल मुआदे समेत ॿियनि मामलनि ते वीचारियो वेंदो। वज़ीर आज़म मुख़्तलिफ़ क़ौमी मामलनि ते कोर कमेटी खे एतमाद में वठंदो। मुल्क में कोरोना वायरस विघे 6 मरीज़ फ़ौत। आलमी वबा सबबि फ़ौतुनि जो अंग 28,456 थी वियो। 24 कलाकनि दौरान 482 नवां केस रिपोर्ट। मजमूई केसनि जो अंग 12,73,560 थी वियो। कोरोना वायरस जी शरह 1.9% रही। सिंध हाई कोर्ट खिपर वासण शागिर्दियाणी ज़ैनब भयो जे ज़्यादती वारे केस में 4 जवाबदारनि जी सज़ा मुअतल करे छॾी। सिंध हाई कोर्ट सर्किल बेंच हैदराबाद महीनो अॻु केस ॿीहर हलाइण जो हुकुम ॾिनो हो। अदालत जानज़ेब दानिश ऐं वसीम खे मौत जी सज़ा ऐं जवाबदार सुहेल खे उमिरि क़ैद जी सज़ा ॿुधाई हुई। काज़ी अहमद वेझो ॻोठ अलाबख्श ख़ासकेली वटि ट्रैक्टर ट्राली ऐं गॾिया गाॾी में टकर। निगरी फ़ौत, 2 ॼणा ज़ख़्मी। फ़ौती बाड़ी जो लाश ऐं ज़ख़्मियुनि खे इलाज लाइ इस्पताल मुंतक़िल कयो वियो। गुड्डू वेझो पंजाब जे इलाइक़े फाज़िलपुर में मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टकर। 2 ॼणा फ़ौत, 1 ज़ख़्मी। हादसे में मोटरसाइकिल सवार मर्द ऐं 2 नींगरनि समेत 2 ॼणा फ़ौत थिया। घोटकी में होटल ते वेठल 2 ॼणनि ते हथियारबंदनि जी फायरिंग। 1 ॼणो मारिजी वियो, 1 ज़ख़्मी। मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि जी फायरिंग में निसार लुंड मारिजी वियो, ज़फ़र लुंड ज़ख़्मी थियो। सालेपट में नौजवान महरम भट्टी कारां इल्ज़ाम हेठि घोटाले क़तल। पुलिस 2 जवाबदारनि रखियल चनो ऐं संदसि पुट खे गिरफ़्तार करे लाकअप करे छॾियो। लाश पोस्टमार्टम लाइ रोड इस्पताल मुंतक़िल। गॾा वेझो 1 ॼणे जो गोली लॻल लाश। पुलिस वाक़े वारनि पहुची लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कयो। ऐं बख्शापुर वेझो ॻोठ मेराब डोंकी में फसल जी भेल तां पयार बिरादरी जे ॿिनि में झेड़ो। 5 ॼणा ज़ख़्मी। ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ रूरल हेल्थ सेंटर मुंतक़िल कयो वियो।